थंडा काश कफ फुसफुस एवं गलारे जमा कफ तुरंत बाहरी जीव। जदि आपन को एबे एबे थंडा काश भली समस्या होई अछि तेबे ताहा संपूर्ण ठीक होई जीवो एवं जदि बहु दिन रो आपन को छाती बा गलारे कफ जमा होई रहिछि तेबे केवल 3 थर एही रेमेडी रो प्रयोग द्वारा आपन को छाती रे जमा समस्त कफ बाहरी जीवो। जदि आपन को एही परि समस्या लागि रहिछि तेबे आपन एही उपाय को 3 दिन निहाती ट्राई करी देखंतु, देखिबे आपन को एथरु चमत्कारी फायदा देखिबा को मिलिबो। तेबे चलंतु जानिबा आजिर एही रेमेडी को आमे केमिति बनेबा एवं एहार सेवन किपरि करिबा। किंतु ताहा पूर्व मु आपन मानको कहि रखिबि जदि आपन माने जे हम चैनल को सब्सक्राइब कर नांती तेबे तळे थिबा सब्सक्राइब बटन पर क्लिक करी हम चैनल को सब्सक्राइब करि नंतु एवं पाखो थ नोटिफिकेशन बेल पर निहाती क्लिक करंतु। एहा द्वारा हम जो नूतन वीडियो अपलोड करबु ता नोटिफिकेशन आपन माने प्रथम पाई परिबे एवं हम चैनल माध्यम रे बहु किछि शिखण जिंस आपन माने सिखिबा को पाइबे। आजिर एही रेमेडी पई आपन को किछि भी बाहरु किनिबार आवश्यकता नाही। एथिपाई आपन को प्रथम सामग्री आवश्यकता पड़िबो ताहा अटे पिजुली पत्र। प्रायतः समस्त बाड़ी घर पिजुली गछ बहुत सहज रे मिल जिवो। जदि नाही तेबे आपन को आख पाखरे पिजुली गछ तो निहाती थिबो। आपन को बाड़ी रे जदि पिजुली गछ अछि तेबे निहाती कमेंट करी जणांतु। आजिर एही रेमेडी पई आपन को पिजुली पत्र रा आवश्यकता पड़िबो। जदि आपन को बड़ पिजुली पत्र मिल जाए तेबे केवल 3टी पिजुली पत्र थरक पई नियंतु। जदि आपन को छोट पिजुली पत्र मिलुछि तेबे थरक पई 4 रु 5टी पिजुली पत्र रो प्रयोग करंतु। हेले बंधुगण ध्यान रखंतु जेबे भी आपन पिजुली पत्र रो प्रयोग करिवे तेबे ताहाको पानी रे भलो भाबे धोई तापरे जाय आपन ताहार प्रयोग करंतु। जदि संभव किछि समय पर्यंत आपन एहाको पानी रे भेदेई रखंतु। फल रे पत्र रे बसिथिबा धूलिमळी भलो भाबे बाहरी जीवो। एही पत्र रो टेस्ट कसा होइथाय किंतु एहा आपन को पई बहुत अधिक लाभदायक होइथाय। पिजुली रो फायदा विषय प्रायतः समस्ते जानिछंती एवं बहुत खुशी होई मध्य खाई थांती। किंतु बंधुगण पिजुली ठो अधिक फायदा एहार पत्र रो मिली थाए एवं एहा अनेक सारा रोग पई एवं स्वास्थ्य पई लाभदायक होई थाए। जदि आपन को थंडा काश एवं कफ भली समस्या लागि रहुची बा जदि एही समस्या थरे आरंभ हेले बहुत दिन पर्यंत छाड़ीबार नाम नेउ नाही तेबे आपन एहार प्रयोग थरे करिकि देखंतु। देखिबे किछि दिन रो प्रयोग द्वारा आपन को एथरो आश्चर्यकारी फायदा देखिबाको मिलिबो। पिजुली पत्र को भलो भाबरे धोई सारला परे पत्र मध्यने थिबा डेंफ बा सिरा को भलो भाबे काढी दियंतु कारण एहा अधिक कषायुक्त होइथाय। एबे जानिबा एही रेमेडी को किपरि बनेबा। प्रथमे आपण एक पात्र गैस रे बसांतु एवं सेथिरे 1 ग्लास पानी ढाळंतु अर्थात 200 रु 300 ml पानी रो प्रयोग करंतु। एबे पानी को बॉयल हेबा पई छाडी दियंतु। पानी अल्प फुटिबा को लागिले पूर्वरु धोई रखिथिबा पिजुली पत्र को आपण एथिरे पकेई दियंतु। थरक पई 3 रु 5टी पिजुली पत्र रो प्रयोग करंतु। एहाटो अधिक करंतु नाही। एथिरे आमे आउ किछि सामग्री रो प्रयोग करिबा। एथि पई आपण 2टी गुजराती नियंतु। तापरे आपण एथि पई 2टी लवंग नियंतु। 3टी गोलमरीच आपण एथि पई नियंतु। साथिरे आपण एथिरे आधा इंच लंबर गोटे छोट खंड अदार प्रयोग करंतु। एबे एही समस्त सामग्री को भलो भाबरे बाटी दियंतु। एही समस्त मसला को भलो भाबरे बाटी आपण एथिरे पकेई दियंतु। एबे आपण एहाको 5 मिनिट पर्यंत भलो भाबे बॉईल करंतु। अनेक दर्शक भाबुथुबे आमे एथिरे मिठा मिसै परिबा कि नाही। तेबे बंधुगण आपण एथिरे चीनी बा मिश्री रो प्रयोग करि परिबे नाही। आपण एथिरे महू बा गुड़र प्रयोग करि परिबे। जदि आपण एथिरे गुड़ मिसैबा को चाहुचंती तेबे आपण एथिरे 1 चमच गुड़ मिसांतु। जदि आपण एथिरे महूर प्रयोग करिवे तेबे रेमेडीटी प्रिपेयर होई सारला परे अल्प ठंडा हेबा पई छाडंतु। तापरे आपण एथिरे 1 टीस्पून हनी मिसै परिबे। किंतु ध्यान रखंतु जदि महूर प्रयोग करिवे तेबे आपण एथिरे गुड़र प्रयोग करिवे नाही। रेमेडी को बनेया पई 200 ml पानी नेथिले। पानी फुटी फुटी 100 ml होई गले गैस बंद करि दियंतु एवं एहाको अल्प ठंडा हेबा पई छाड़ी दियंतु। तापरे आपण एहाको एक कप को छाणी नियंतु। जदि आपण एथिरे गुड़र प्रयोग करि नथिबे तेबे एबे चाहिले एथिरे महूर प्रयोग करि परिबे। एहाको संपूर्ण ठंडा करंतु नाही। एहाको उषुम उषुम आपण को सेवन करिबाकू हेबो। एबे जानि नेबा आपण एहार सेवन किपरि करिवे। जेउ मानकर पुरुना रो पुरुना ठंडा काश बा कफ भली समस्या लागि रहिछि सेमाने एहाको सकाळू खाली पेटरे सेवन करंतु। आपण एहाको दिन रे 2 थर सेवन करि परिबे। हेले एथिरे व्यवहृत समस्त सामग्री रो क्वांटिटी सेतिकी ही रहिबो। अर्थात थरक पई जेतिकी इंग्रेडिएंट्स रो प्रयोग कले सेतिकी मात्रा रे एहाको बनेई दिन को 2 थर सेवन करिबा को हेबो। जेउ मानकर ठंडा काश एवं कफ भली समस्या बहुत पुराना अटे से माने एहाको सकाळू संध्या 2 टाइम सेवन करि परिबे। हेले जेउ मानको ठंडा काश भली समस्या एबे आरंभ होई अछि से माने एहाको सकाळू केवल थरे सेवन कले मध्य चलिबो। एहार थरे सेवन करि देखंतु प्रथम थर प्रयोग द्वारा आपनको एथरो अमेजिंग रिजल्ट देखिबाकू मिलिबो। आपनकर जदि कोल्ड एंड कफ भली समस्या एबे आरंभ होईछि तेबे आपण एहाकू 3 दिन सेवन करंतु।
एवं जो मानकर एही समस्या बहुत दिन लगी रही से 7 दिन पर्यंत सेवन करूँ। यह सहित चेष्टा करूँ गरम गरम खाद्य खाइबापी एवं उषुम पानी पीवाई, फल आपण शरीर में जमा कफ शीघ्र बाहर एवं आपण को बहुत शीघ्र आराम मिल। तेज आशा करें आज यह सुंदर भिडियो आपको निहाती भल लगी। जदि आज यह भिडियो आपको टिके भल लगे तेज गोटे लाइक करूँ और एमती प्रकार सुंदर भिडियो समस्त निहाती शेयर करूँ जमी समस्ते ए फायदा पाइपर। तेज बंधुगण आज ये पुणी देखा नूतन सुंदर अध्याय सह। धन्यवाद।